जांजगीर के तीर म काली 12 डिब्बा ह मालगाड़ी के रेल पटरी ले उतर गे, जेकर सेती पैसेंजर अउ एक्सप्रेस गाड़ी मन ह प्रभावित होत हावे। मुंबई हावड़ा रेल लाइन में छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा जिला के तीर म एक बड़े रेल दुर्घटना हो गे हे। काली इहां मालगाड़ी के करीब 12 डब्बा पटरी ले उतर गिस, जेखर से पूरा अवई जवई के रास्ता प्रभावित हो गे हे। रायपुर रेल मंडल के संगे संग बिलासपुर रेलवे जोन के अधिकारी मन तत्काल मौका म पहुंच के मरम्मत के काम ला शुरू करवा दे हवय। अधिकारी मन के कहना हे कि अभी फिलहाल ये तीनों रेल लाइन म अवई जवई के कोनो भी गाड़ी ला चलाए के स्थिति नहीं हे, काबर कि 12 डब्बा गिरे से रेल पटरी मन ला बहुत नुकसान हो हे। अधिकारी मन के कहना हे कि 2 से 3 दिन म फिर से यातायात सामान्य हो सकत हे। तब तक के पैसेंजर एक्सप्रेस गाड़ी मन ला फिलहाल रोक के रखे जाही या फिर बिलासपुर से दूसर डहार ले, दूसर रास्ता ले चलाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।